নমঃ শিবায়। कर्पूर गौरव करुणावतारम संसार सारम भुजगेन्द्र हारम सदा वसन्तं हृदयारविन्दे सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। तुमेव माताश्च पिता तुमेव बन्धु च सखा तुमेव। तुमेव विद्या द्रविणं तुमेव विद्या द्रविणं तुमेव सर्वं मम देव देव। जय शिव शंभो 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 जय शिव शंभो। प्रातनम कुंभकर्णा सकल रिपुधवरम संकरि भोरि होतम पुत्र मेघनाथं प्रसिद्धवदनं जेबद्धं सुरेन्द्रं खड्गचम चन्द्रहास्यं वरुणं चपल राक्षसमये त्रिभुवन विजयी लंकेश्वर रावण। सुरदेवी भगवती कहती सान जगती उपरे जाई बसिल रावण। लंकागढ़ चौपाशे दृष्टि देला राय देखिल सुवर्ण लंका केड़े शोभा पाए। अत्यंत मनोरम महाराज अत्यंत मनोरम। महामंत्री महाराज लंका कटक महाराज समस्त मंगल तो हाँ हाँ महाराज आपणकर छत्र छाया तले लंका गढ़र समस्त प्रयागणे आनंदरे काल जापन करुछन्ति महाराज। महामंत्री गर्जन्ते गर्जन्ते अंकारनादेव श्री सुवर्ण में मुकुटारपण ऋण झुणु वज्र घाते विहि जोगे कंपे वसुमती रको पटालो ए रात्रि स्वर्गे स्वर्गे कंपे सुनो सिरो दक्षिणे बाहु कवस्वरो। महामंत्री महाराज ये तरह लंका ये थुअंते सुनो जने लंकारो रुथा
তুলিব পাত্রমন্ত্রী ও মানব জ্ঞানী সঙ্গত জ্ঞানী সঙ্গত মণিমা মণিমা ডাক শুভেনি রঙ্করে শুভেনি রঙ্করে আরে লক্ষ্যে বিলাসিনী তাকু চামর ঢাড়ন্তি হে চামর ঢাড়ন্তি সম্ভর বিজয় লঙ্কার ধিপতি হে লঙ্কার ধিপতি মন্ত্রী মহারাজ বাহু বলে স্বর্গ মর্ত্য পাতাল তিনি পুরো পাদে খটাইছন্তি আনি দেবতা গন্ধর্ব কিন্নর নাদ সুর সুর নর যাদবে সেবক ব্রহ্মা বেদকারী শিব করই নর্তক ইন্দ্র ইন্দ্র দ্বার পর হই জগে দ্বার দেশ যম দেবতা মোর পুরে আসি কাটে ঘোড়া কুবের কুবের মোর ভাই ধনধীশ্বর আউ সর্ব দেবগণ খটিছন্তি অহোর পয়র স্বর্ণময় লঙ্কাপুরে ওহি অধিপতি 18 গন্ডা কুমর 13 শতনাতি ভাই যার কুম্ভকর্ণ আরে পুত্র ইন্দ্রজিত ইচ্ছা কলে জড়ি পারে এ তিনি জগৎ মহামন্ত্রী মহারাজ এপরি রাজার ভোগ করিবার কাহার সাধ্য আছে কি মন্ত্রী না মহারাজ তিনি পুরার নাহান্তে তাহলে মহামন্ত্রী মহারাজ এবে গোটিয়ে রাজ নর্তকীর ব্যবস্থা কর